जो भी मोर दिल में बात रहिसे, तोला तो बता डलेंव, तोरो दिल में कुछ होय तो बता दे। अइसे का? मोरो दिल के बात ल सुनना चाहत हस ना जी? हाँ। त ले सुन ले जी। सुना। तोरे नैना हे बड़ बेईमान। तरी लागी, ले डाली मोरे परान। बरखा सावन कस। ले डाली मोरे परान। ले डाली मोरे परान। ए किरण, ते तो इतना घुमाथस, मोला पूरा चक्कर चक्कर लगत हे पगली। एक काम कर ना, घर में भैया भाभी नहीं है, एक पप्पी दे ना यार। रे, ते कहाँ से आ गेस रे? का? का? या, या, या। रे! कस रे? मैं तोला चाय बर भेजे रहेंव, चाय कहाँ रे? चाय नहीं है? त एला काला पिलाबो रे? एला काला पिलाबो? काई? अरे! ये लड़की अब ना ई घर में रही। ये हाँ, अब तोर छोटे मालकिन बन के ई घर में रही। ए कोंदा, ते मोर छोटे भाई हरस नहीं, त बात ला समझ ना यार। ए कोंदा, अब ये लड़की ना ई घर में रही। ए कोंदा, जबान से ऊपर मत जा, समझ गेस नहीं? तोर औकात से बाहर मत जा। ये तोर दादागिरी हे ना, ये मोर बड़े भाई कर चलाबे, मोर कर बस नहीं चलने वाला है। हाँ। मोर गुंडी ना। मोर गुंडी ना, कोंदा ले गा। मोर गुंडी ना। नाच ला करो दोगला। अरे, अरे कोंदा, औकात से बाहर मत जा, समझ गेस नहीं? अरे तोर दादागिरी ना, वो मोर बड़े भाई कर चलाबे, मोर कर बस चलने वाला नहीं है। कहाँ एकर गठरी मोटरी है? एला धर। कहाँ एकर लौठी? ये धर। अरे, दोबारा मोर घर के चौखट में मत कूदबे, वरना गर्दन काट के बाहर फेंक दूँ, बता देथों। बात रे रोगहा दोगला नहीं तो। चले कैसे करत रही दीदी? चले ले, चले ले, चले ले। अरे, अरे ये पागल हवे, ते ओकर सन में काबर पागल बनत हस? चला एती, पूरा मजा किरकिरा करके रख दिस यार। चल तो, घर डहा नौकर अउ भाई हर हवे। अब ओला, अरे काय? अरे त तेहा का रोथस त? कोंदा? कोन ह तोला मारिस? नानचुन लइका ह मारिस, त ते देखत रहे, ते ह नी मारते। हाँ? कोन हे? माइक ले, माइक ले। भैया, तोला मारिस? त ते गलती काबर करते यार? त बिना गलती के तोला कैसे मार दिही? हाँ? का? हाँ? ये, ये। ओ, ये। ये। खटिया हरे ना, कोंदा रानी ही तो रे। ये कोंदा हा टीवी ल चालू कर ले रहिसे, ये नाचत रहिसे, त नी मारही। त ते हमला काबर त गाली काबर देथस? मारिस, का गलती करे? हाँ? का? ये, ये, ये। ये, ये। ये कोंदा, वाह, हमर घर टूरी जाते का रे? हाँ। गऊ, के झन रे? एक झन। हाँ। वाह, ते खिड़की से देखत हे। चल तो रे, चल तो का कर खात टूरी। चल तो घर में चल, चल। कोन आहे ते? अरे चल तो, कोन टूरी ला हमर घर खुसरे कथे। ला तो रे, चल तो दे। चल तो, वो काकर घर टूरी हे, वो हमर घर काबर खुसरे? ए कोंदा, ठगत थोड़े हस का रे? नी ठगत हस? रा, हमला ध्यान से सुनन दे रे, का सच हे ते, का झूठ हे ते। अरे ए किरण, अरे यार, नौकर तो भग गे। हाँ, तो चले गे। अरे, त घर में खाना कोन बनाही? ए, मोर रहत ले काबर टेंशन लेथव? अच्छा, ते खाना बना लेबे ना? हाँ। एक काम कर ना, अंदर में जा अउ दो चार ठन रोटी सेक ना यार। ले ठीक हे, मैं रोटी सेकत हों ना जी। हाँ, तुमन भीतरी में खुसरे हो, दू चार ठन रोटी सेको, तुम्हर खा पिए ल बाँच जही, तेला हमर डहा फेंको। कहाँ के कोंदा, रा रे मोला पूछ। ए हेमराज, बढ़िया नाम कमात हस, है ना? हमला गांव जान दे, ओ काकर घर के टूरी ए, तेकर सन तुमन एके ठन कुर्सी में बैठे हो, तुमला अतना लाज शरम नहीं है? भैया, वो दूध बेचने वाली हरे। ऐसा दूध बेचने वाली है हमर घर में, कैसे मही बिलो बना है? ते हमर घर डहर लेवना बिलोथस। हेमराज, वो दूध बेची हे। हाँ भैया। दूध बेचे बर आय रहिस। हाँ। दूध ले डरे, टूरी ला जान दे। नहीं भैया, अब ये लड़की ही घर में रही। अरे, वो लड़की काबर ए घर में रही? काबर के एकर साथ में हम प्रेम करथों। वाह रे नालायक, एकरे बर तोला अतका पढ़ा लिखाएंव, है ना? आज तोला मैं रायपुर ले लाएंव, वो दिन पूछेंव, हेमराज, तोर पढ़े लिखे के का हालचाल? नहीं भैया, मात्र आज मोर एक कोर्स बाँचे हे कहे, आज ये तोर कोर्स पूरा हो गे। भैया, आप ये मत भूलो कि मैं आप ला एक ठो बात बोले रहे हों। भैया, जे दिन मोला लड़की पसंद आ जाही, मैं ओला दिखा दूं, ते ओकर साथ मोर शादी कर देबे कर। त कैसे शादी करबे? ना वो लड़की का जात हे, ना का जात नो हे। ए कोंदा, वो टूरी का जात हे रे? हाँ? हाँ? हाँ, हाँ। अब ये डहर में तोला हूँ धरूँ तो वो हो जाबे। हेमराज, वो रउतइन लड़की हे, अभी ज्यादा बिगड़े नहीं हे भाई रे, है ना? एला हम सब बना डारबो। वो रउतइन लड़की हे, ओला जान दे, अपन यादव समाज के लड़की सन शादी करही, हम तोर शादी अपन समाज के लड़की सन शादी करबो। नहीं भैया, शादी करहूँ त इही लड़की के साथ, अन्यथा मैं शादी ही नहीं करूँ। मने तुमन कसम खाओ। हाँ भैया। अउ ज्यादा तुमला ऊंच नीच बोलबो, त कोई कर जंगल में जाके फांसी लगा लूं। जो भी होही देखा जाही भैया। अरे ओकर से अच्छा हे रे नालायक, तोला मर जाना रे अच्छा रिहिस। आज तोला छोटे के बड़े करेंव। आज इही देखे बर, आज ये गांव में कतका हमर जो मान सम्मान रिहिस, आज ओला पूरा मिट्टी मिला दे। ओकर से त अच्छा रे नालायक, ये घर ले ते तुरंत निकल। ठीक है भैया, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। ये जात पात ऊंच नीच भेदभाव मानथे ना, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। ए कोंदा। अरे किरण, चला रे। ए निकाल रे। जान दे, जान दे, जान दे। ए पेरुक वाला निकाल तो। निकाल, मरे चाहे बाँचे। काय रे? का? ए तोर दादागिरी ना ओकरे कर चलाबे, मोर कर नी चलने वाला है। का? अरे का छोटे मोटे चाकू ला देखाथस रे? रायपुर में मिल, तलवार में तोर गर्दन ला काट के मड़ा दूं, बता दूं। या, या, या। अच्छा, मतलब मोला भीख मांगही कथस रे? अरे वो दिन ले भुला गेस का, जे दिन ले ते भीख मांगत रहे तेला? या, या, या। अरे बाबू, मैं पढ़े लिखे हूँ, मोला कतरो नौकरी मिलही, का बात करथस? भैया, भैया, भैया। हाँ। ये, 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 पा, ये, ये। ओहा हमला धिरोत हे। हाँ। वो हम पढ़े लिखे हन कहिके। हाँ। ते कोन से ज्यादा पढ़े हस रे? कोन से ज्यादा पढ़े हस? तोर ले ज्यादा पढ़े ते मन मोहला में केरा बेचत हे। ठीक हे भैया, हमू केरा बेच के जिंदगी चला लेबो। हाँ, ते केरा बेचबे, अउ एकर बर फल दुकान धर दे, ते जा मोहला में। अबे भाती मोर फल्ली दुकान में ले बर। राम जगह। ए मन जब कमा के मेहनत करके खाही ना रे। उड़वा ओए, उड़वा, ये। तूतवा कथे रे, तूतवा कथे। तब रगड़ा टूटही। ये। मरन दे। ये। हमला कोई सोगारत नहीं हे। ये। पर ये बता, हाँ। ओमन तो निकल गे शनि गिरहा मन, हमन बाँच गेन तीन झन। हाँ। आज का खाबो रे? हाँ? मोला बता, मैं पैसा अउ काला खाबो, घर में साग भाजी भरे हो। ओ, पया, पया, you, you. 200 दे, 500 दे। ये। 1000 हे वो हा। मैं आयो, ये, ये। का था? ये, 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 ये। ए, ए, ए रे, वहाँ सुरा ल खाबे रे। तेहा सुरा ल खाबे, अउ सुरा मन काला खाथे? छी, छी। अरे कोई अच्छा चीज ला खाओ। अरे शाकाहारी खाओ, ए मांसाहारी खाना, ए राक्षसी भोजन हे। कोई सुंदर चीज ला खाओ। अरे, अरे यार, हाँ। यार, ये। अरे यार, रुक रे। अरे यार। पागल हे यार। अरे, ये पा, ये, ये, हाँ? ये भैया, ये, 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 ये। ये बिजली बिल हे का? ये। बिजली। देखा तो, तो दिखा था नहीं, तइसे लागथे। ए बाबू भैया, हाँ। ए कइसे सुंदर दिखा, दिखा तो। काय वो, एक ठन सोज गे हे। वो दिखाथे। एक ठन टेढ़ गे हे। वो देखा तो। बीच के गोल हे। ओ। अउ खाल्हे के देख तो वो। कइसे हो? हमर चूल्हा से दिखथे वो। खाल्हे के हा चूल्हा सही हे। हाँ। अउ मैं खड़े हों ते तोर दूल्हा सही हों। अरे मैं का लिखाय तेला पहिली पढ़। का लिखाय? उन दोनों को अगर तुम वापस नहीं बुलाओगे तो तुम्हारे नाम से कोर्ट कचहरी थाना करूंगा, कहाथे। दस्तखत? कोंदा। कोंदा, तेहन निकालन घला लगथस, अउ मतलब मिलान घला लगथस, ये कोई तरीका हे? भैया, भैया, ये, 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 भैया। गऊ, ओकर वहाँ नानचुन लइका आथे रे। या, भैया, ओ, ये, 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 पये, आया, ये, या, आया, या, उलू, उलू, ई, ई, ए, ए, पये, आया, ई, आया। कोंदा, मैं तोला कोंदा हे कहत हूँ बाबू रे, है ना? पर आज ते मोर आँखी ल खोल दे भैया। आज वो पढ़ लिख के वो लइका ल सुखियार कर देस, आज वो छोटे से गलती करिस, आज ओला घर ले निकाल दे, वो का कमा खा सकही, अइसे कथे। ये, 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 आयु, ये, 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 हाँ। ये, ये में, ये में, ये में, ये, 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 आयु, ये, ये, आयु, ये। अरे हो रे, नानचुन लइका जांग में चीची कर। उही चुहिल बोल रे, बहुत उही ला कहत हूँ। जा जइसन भी बनही अपन समाज में बनाबो, ओमन ला लान, भात खवाबो हमर समाज ला। चल जा बला के ला, जल्दी जा तो। भाई, भाई। का हो गे रे? मोला गरवा समझस का रे? मारहूं पथरा म फेंक के मुड़ी कान फूट जाही, बतात हूँ। ये, भैया, भैया। जा ना रे, मोर जमीन जायदाद ला खाबे, मोर गाड़ी मोटर ला चलाबे, अभी काबर आवत हस एड़ा? भैया यार। कोन हा? भैया बलात हे। भैया, भैया। देख, भैया बलात होही तो जाहूं, नहीं जाहूं, बता। भैया, भैया, आए यार। बुलाते कोन हा, झूठ बोलथे हो? आए। नहीं, नहीं बुलाते ना। आए। नहीं बुलाते। ए, बूढ़ा कइसे पागल हे? ओए, ओ, ए, भाई! समिति वाले मन तो मार डारही रे। ओए, उ, उ, रे, रे, रे। चल। आए, ओ। अरे, त मोला कहाथे ना यार। आए, यार। ले भैया, मोर से गलती हो गया, मोला क्षमा कर दे। खुश रहो हेमराज, अउ खुशी रहो बहू, कमाहू त तो खाहू। अउ सुनो हमर बात, तुम यादव समाज के लड़की हो, जइसे लड़का के हाथ ला पकड़े हो, एक साथ जियो, एक साथ मरो, तब तो तुम्हर मन के मान सम्मान रही। अउ सुन रे, जइसे वो लड़की ला अपना हस, अपन मया के जाल में फंसा हस, ओला जिंदगी भर ओला साथ देबे, तब तो तोर इज्जत रही। ले ठीक हे भैया, मैं ओला अच्छे से रखहूं। है ना? हाँ। प्रेम से रहो। एला का हो गया आपका? तुमन ला मिलाथन। अई, त ये कहाँ जाथे त? त ये हा अलगाथे। ए कोंदा, ते कहाँ जात हस? भैया, मैं ये, भैया। ए कोंदा, मोर बात ल सुन। जे दिन मैं तोर नौकर लगा के लाएंव, ओ दिन तोला साफ बोले रहेंव, कोंदा, ते हमर घर चल, तोर भविष्य ल बना दूहूं, तोर नाम में 1 एकड़ जमीन ला रजिस्ट्री करहूं रे। अरे कोंदा, जमीन के लालच में हे, कहा चल देख। ए भैया, ललचाय। देख ना भैया, काय? ए कोंदा त हमर जीवन जिनगी ल बना दिस। हव। त ओ कोंदा घलोक जवान हो गे हे। हव। त मैं सोचत रहेंव, एकर शादी कर देतेन का कहिके। अरे गधा, बने बने लड़का लड़की ला टूरी टूरा मिलत नहीं हे, ते कोंदा ल कोन दिही? त जाके पूछ के देख ओला। ए कोंदा, अरे सुन तो रे। तेहा सपनाथस का रे? अरे, हमन दोनों भाई एक ठन बात सोचेन बाबू रे। त बोलन देबे ता। देख, इंकरो मन के दोनों झन के बन गे, हमरो मन के बन गे, ते बन गे एकड़ा। त तोरो बिहाव ल कर देतेन का, अइसे कथंव। गऊ? माँ कसम? हाँ? ए रे पगला, तोर बिहाव करबो केहेन, तब तो अतिक ते खुश होके नाचत हस। त कोई तोर टूरी मन मन करही त? अबे यार। तोला हम का करबो यार? ए भैया, भगवान सब बर जांवर जोड़ी बना रहिथे। एकरो बर कहांचो न कहांचो बना होय ना गा। अई, एखर लाइक तो मोर छोटे बहिनी हावे हो। का के हो? एखर लाइक मोर छोटे बहिनी हावे कि तो, अउ तहूँ एक कन दुरिहा डाहन ले गोठियाय करो भाई। त हमर घर बा गहिरीने मन दिखत हो। अब तुंहर विचार दई। जा बुलाओ, जइसन में बनी ही बनाबो। जा तो तोर बहिनी जा तो बुलाओ। हाव। आइए उर्मिला या। वो मैं निकला, वो कटिली जी, वो रस्ते भी, वो सड़क भी, एक मोड़ आया, मोड़ आया। हाँ, तोला टोटल टोपी हा। बक, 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 बक करत मारी हा। त मैं तो नाक के बुलका वाले देखथंव। तो नाक के बुलका वाले देखो किथे? अउ तोला का चीज बर भेजे रहेंव या? मैं तो गोबर बिने ल गे रहेंव। अई त गोबर कहाँ हे ताऊ? ओ तो गोबर ला मांगिस। अई कोन हे या? ओ रामजी भैया मांगिस तान दे देंव। अई ते अंगना ल कामा लिपबो या? ओला तो मोर गोबर ला देंव या। तोर गोबर ला। अउ उहाँ ल कहाँ चल दिस तान या? वाह, उहाँ ल न दीदी, हाँ। वो कुल्हारदो में अई। मेला होत रहिसे। अई। एक दिवसीय वाले नाचा हाँ। देखे के। हाँ। त मैं देखने के लिए ऐसे ऐसे घूमत रहेंव ना, अई। ते उहाँ टूरा मन के आदत खराब हे। कइसे या? मोला देखिस। हाँ। अउ एक ठन आँखी ला पीत पीत चपकिस। अई तान ते कइसे करिस ओ? हम तो दूनों आँखी ला ऐसे चपक देन। वाह, अउ कइसे कहे दीदी? काय कहे बहिनी? क्या बोलती तू? मैं क्या बोलूं? सुन। सुना। अंडा ला खाबे का? हे, हम अंडा उंडा नहीं खा रे। तार रोल खवाबे त बता के। अई। तान चुप चुप चाट के खाएन। चाट किथे वो? हाँ, उसने के। अई, हम तो बना डरेन वो। का बना हे दीदी? अई, तोर भांटो या। गौ। गौ की? वो ना दीदी, हाँ? हमू मन बनाबो कहिके ना, मैं तो ब्यूटी पार्लर मोहला गई थी। अई, त काला बना हस त वो? वाह, ये दे, कटिंग करवा के आ हंव। अई, ये दई, मार, फ्लॉसिंग करा के आ हंव। ये बेबी कटिंग के का या? हाँ, ये ह तो वेस्ट इंडीज के कटिंग हे दीदी। अई, एक नंबर दिखत या। अउ जोन वहाँ के मैडम रिहिस ना, हाँ। ते ह वो मोला बोलिस। क्या बोली? इधर का दुर्गा मैया, हाँ? इधर का कंकालीन माता बोली। वाह रे दुर्गा कंकालीन वाले, चल तोला भांटो बुलात घड्डा। भांटो? दया। कहाँ के भांटो अइसे दया? कहाँ भांटो अइसे किथे, मैं बना रहे हूँ किथों ता? गौ। गौ की? त कहाँ हे दया? घर में हे। चल जाबो। चला बहिनी, एक मोड़ आया कि उतली मोड़ आया, मोड़ आया। का तोला वो? कइसे वो? मार झपाएच परत हस। इही मेर खड़े रह, बुला के लानत हों। अपन खिसियाथे का? आगे जी। आगे का? हाँ। कहाँ हे तो? जोत खड़े हे दाई। ते ह कइसे पुछ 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 करथे त हो? अई कुल्हार दो मेला होत नहीं एक दिवस वो, तेखर सेती पुछ पुछ आथे वो। ए, हेलो। Hello. Hello, hello, hello. How do you do do? आदा पादा, आदा पादा। भगवान कसम, मैं तो मोर भाई लक्ष्मण ला देखथों, अउ मैं मोर सारी ल देखथों गऊ। ए, सुन ना। काय? एक नंबर स्मार्ट हस गऊ। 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 चल ना मोंगरा बांध भगाबो। हे! मैं तोर दीदी संग शादी कर रहा हूँ। दीदी हे ना एकदम टेटकी बबकी, मैं बने हंव एकदम। हे! कइसनो रहे हमर बर बने हे। अउ कस वो, तुंहर का सगा वगा आथे तेकर पाँव नी परो का वो? हमन सगा मन सन कभू पाँव नी परे हन। त कइसे करथो तो? अइसे गला मिलथन। लड़की, अरे सगा मन के एक लोटा पानी देथे अउ पाँव परथे रे भाई। त पाँव घलक परे लगी भांटो। तब? ले त पाँव परत हंव ना, अउ बने आशीर्वाद देबे। दे तो। पाँव परत हंव भांटो। खुशी रह सारी। लड़की तो रे। त बने कपड़ा लत्ता नी पहिरते लड़की। ये पेरा डोरी के नाड़ा भांटो खसल दिस। त तोर दीदी ल बने असन ला लेवा के नी पहिनते वो। अपन बने बने ल पहिनथे, मोला याद चीरा फटा ल देथे त। भगवान कसम, इकर दुनों झन के शादी हो जाही त मोला बर्बादी करे ले। अब ले तोर भांटो आगे या जींस टॉप लिही। मोर बर ट्राउजर लेबे भांटो। मैं सब बोलूं। नहीं, वो प्लाजो, प्लाजो लेबे। हाँ, ले ठीक हे। लायरा, लायरा लेबे। अरे होगे ना। सुन ना। काय? मैं तोर बर सगा लाहूं वो सगा। त सगा मन ला कइसे उसन के खाबो? हाँ, सिमी कांदा उसन के खा लेबे। सुनत हस, मोर छोटे भाई हवे ते, अउ तोर दुनों झन के शादी करबो कथों। हम शादी नहीं करेंगे। त का करबे वो? हम डौका बनाबो। हे! कचरो थोई गोठियात रथे। एक काम कर, तोर दीदी ल बला अउ ते बढ़िया तैयार होके रह रहा। हाँ। मैं मोर भाई भेजत हूँ। दीदी वो। आई काय छोटी? देना फेयर एंड लवली देना। आई ओ सिरागे या। अउ फूस पाउडर। फूस पाउडर घलोक सिरागे बहिनी। गऊ, सब फूल अपन लगा के न मोर बनाइए को। आई तोर में ताहिया। शादी में? तान में तो तोला नहीं देंव। अरे कोंदा, कहाँ चल देस रे? रे! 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 भाई! मुड़ी काम फूटी नहीं पता था। मैं ह एकर काम बनाथे तान देख सुते हे। अरे कोंदा, आता तो मोर सारी आहे रे, मोर सारी। एक नंबर स्मार्ट हे भगवान। गऊ रे। होगे ना बे, पसीना बछात हस। एक काम कर, ते बढ़िया तैयार होके जा, अउ ओकर से मुलाकात करके आ। हाँ, मस्त तैयार होके जा फिर। मोला यार। एकदम मटर मटर करत हस, गऊ एकदम मटमटा बब के लगत हस। गऊ एकदम स्मार्ट हस, एकदम खूबसूरत हस। फेर एक कनी सेखिया बब के हस। गऊ, जब ले तोला देखेंव ना, तब ले मोर दिल ह ना एकदम धक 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 करथे गऊ। मैं यो या, ये या। आ? मोई। अउ एकदम गोठियाथस गऊ। अउ एक बात पूछूं, ते घुसिया जाबे का? नी घुसिया? What is your name? What is your name? यार, पहले ले ले, पहले ले ले, बिगी, बिगी, पहले ले ले। पहले ले ले पे, पहले ले ले पे, आता पो। वइसे थोरे कथंव। सुनत हस? तैं कोन गाँव रहिथस गा? मैं नहीं तो जानव ना। तैं कोन गाँव रहिथस गा? मैं नहीं तो जानव ना। टूरा तोरे नाम बता आया, या पी। वइसे नी कहांव। तोर नाव, नाव। हाँ? नाम। ना में बड़े एक मात्रा नाम। या में यो, यो, या में ये, ये, या में ये, ये, ये। लिख के बतात हंव, ल, छ, मन, लक्ष्मण। त लिख के काबर बतात हस? अइसे बोल ना, बोल। ये, ये, ये। ये, ये, ये। ये, ये रे। अब ये हा। ये, ये। ये हा कथे, ये डहान ले कहींच नी आय, ये डहान ले का कनी आथे कथे गा। सुनत हस? एकदम, एकदम खूबसूरत हस गा। ओए, आया। गा। कोंदा मेरे जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। जानू मेरे जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। I love you. रे, का होगे रे? मैं ये आया। का होगे? चाब दिस रे? हात रे पगला, चाबे नहीं रे, पप्पी चुम्मा। ता रे? ता। कहाँ चले? हमन 90 के स्पीड में जात हन। कहाँ? बस्तर। काबर? हनीमून मनाए ला। ए, लेडी! अभी नहीं जाए वो, शादी के बाद जाथे। वाह, हमन अभी जाबो, अउ अड़ी कड़ी कही तान आबो। ए, एती आओ, अभी तुम्हार शादी करबो। गो, हाँ। हमर बिहाव करबो। हाँ। हमर शादी होई कथे शादी। मोर लोकड़ाइन बने लाहू ना, मोर सहेली बनू ना, अउ नी कोई आहू ना, ते का मुटका देहू ना। अरे जल्दी आओ ना, टाइम होथे। अरे ए भैया। हाँ जी। देख ना, ये तो मोर सारी अउ भाई लक्ष्मण के मन पसंद हो गे रे भाई। ये तो बड़ा खुशी की बात है, चट मंगनी पट बिहाव, है ना? अभी शादी के मुहूर्त है, आज इसी वक्त इकर मन के हम बिहाव करबो। एक काम कर दो भैया, मैं वो बाजा वाला बुला के लाथों अउ ते गाँव वाला मन ला नेवता दे। देख, हम कोंदा के शादी करत हन, अलवा जलवा बाजे मत लगाबे। अरे वो गुलामी वाला गा, नामी पार्टी है ना? मैं हा ग्राम कुल्हारदो के सबो दाई दीदी भाई बहिनी मन ला मैं झारा झारा निमंत्रण देत हों। एक गरीब कोंदा के ल, जेन मैं नौकर बला के ला हों, आज ओकर शादी करे बर जात हों। मोर घर में शादी में आहू, सब कमाहू, खाहू, नाचहू, कूदहू। वैसे तुंहर बर ज्यादा व्यवस्था तो नहीं कर पाए हों, पर जहाँ तक से हाई स्कूल में तुंहर मन बर बफर सिस्टम है, तो आप मन ला सब झन ला आना है। धन्यवाद। चलो, चलो, चलो। अरे ढेड़हा कहाँ है? हेमराज, ढेड़हा नहीं है? हाँ, चलो। तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवय। अरे कोंदा, एला धर। चलो। चलो, तेल हल्दी चढ़ाना है फट से। अरे चलो, कहाँ हे ढेड़हिन सुवासिन मन, कहाँ हो? एला धर। सगा मन बरोबर नइ आहे, तइसे लगत हे अभी। ए, ए जोंधरा। अरे, एला धर के तेल हरदी चढ़ाए बर दे हँव, तोला खाए बर नइ दे हँव। चल बइठ। हाँ, चलो। बइठ ना वो, देखत हस। अरे, जल्दी बइठारो न यार, समय हो चुके हे। कइसे करबे दाऊ, देख ना। पानी गरन के समय हो चुके हे भैया। बइठे हस। 5 मिनट बाकी हे, जल्दी करो भाई। हाँ, चलो, चलो, चल, जल्दी करो तो। हाँ, हाँ, ले आओ। जय श्री राम। ए, दाऊ जी। हाँ भैया। समय तो नाजुक हे, पर कइसे करबे, गांव वाले मन कहत हे। कुल्हारदो वाले मन? हाँ, बाजा तो बड़ा अच्छा लाए हव गा गुरमई वाले, पर एकच कनी नचवा देतेव का कथे, 2 मिनट नचवा दे गुरुजी। चल दी। एला कोन पिया? ये कोंदा हरे? अरे मायो यार। ओए! गारी देथस का रे? अरे मायो। मारो के दे रे। कतेक ये शट अप। खुर्सीपार गोइंग, महुआ के एक बाटल लानिंग, दोनों कोई हाफ हाफ जमाइंग। इकर बजई में मोला ठस्सा नी परत हे, माँ टिकड़ी टिकड़ी बा। मोर बर तुमन शेर डांस के धुन बजाओ, मैं नागिन डांस नाचूंगी। You shut up! केमे करा, केमे। अब मैं एक ठन दोहा पारत हों, ढंग से बजाना, नहीं तो तुम्हार छुट्टी। अरे, अरे, काने में बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल, ए ले। बटकी में बासी, कटोरा में साग, तोला डौका कहूँ टूरा, तोर दाई ल कहूँ सास, बिना बाटल के। वो दे, वो दे, वो दे। अरे, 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 ये दे। कहाँ रे? दुल्ही गोड़ टूट गे रे। यार। मोर गोड़ टूट गे बा दीदी। आई बा, आई बा, आई बा, आई बा। ए लड़की, वहाँ देख ना, तोर दूल्हा तो सूत गे। मोर जोड़ी, मोला बिहाव करूं के रे, मोला राड़ी कर डारे राजा। हाँ। हुड़ा मारत, बस्तरिन वाले बस्तरिन दाई, टीपागढ़िन वाले टीपागढ़िन दाई, झूठा जबान क्या कि ते नरक कदा कि जय कंकालिन मैया। आख, फू। भारी अच्छा दवाई जानथस वो। सीखत रहे तो तुमन अइसने करत रहू, टाइम पास हो जाही। अरे लेव ना, एक कन नाचे ल के हो, ते हर कोई तरी ऊपर नाचत हो। ओकर गला म डालबे, अगर पाँव परबे। चलो। ए भैया, अउ महाराज कल बिचराय ल गे रहे। अरे, एमन तो सब पी खा के बर्बाद कर देथे। त का बात ला बोले रहिसे? ए, महाराज के हे, लगिन के टाइम कोई झुकिस, ते दुल्ही डइकी के आँखी फुटिस। मैं बिहाव नहीं करंव, मैं जात हंव दूसरा बनाहूं। तोर आँखी ल धराबे। चलो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरि। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै। अरे वो ह तोर पाँव परही रे, ते ह नी परस। ये ढेड़हिन मन ह घलो, चल जल्दी गांठ ला जोड़ ना, टिकान उकान बैठारो। चलो, अरे मतलब पैसा कौड़ी लेके खुदे जानकारी नहीं। चलो, बैठारो टिकान में। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिः। यत्कृपा तम् अहं वंदे परमानंद माधव। जेकर कृपा से मूक बोले ल पड़थे, पंगु चले ल पड़थे। और आप सभी से निवेदन, कुल्हारदो मन के जतिक भी दर्शक बंधु से एक बार जोरदार ताली बजाहू। और आप मन यदि बढ़िया तन मन दे के अगर कोई कोंदा ला आशीर्वाद देहू, तो निसंदेह कोंदा के जुबान ल खुले ल पड़ही। एक बार जोरदार ताली बजा के जयकारा करथन। बोलो दुर्गा मैया की, बोलो शंकर भगवान की। बढ़िया आप मन आशीर्वाद देहू, तो निसंदेह कोंदा के जुबान ल खुले ल पड़ही। काबर नीचे वाले के प्रार्थना ल निसंदेह ऊपर वाले परमात्मा बहुत जल्दी सुनथे। तो एक बार जोरदार ताली बजा के और कोंदा ल आवाज देथन। ए कोंदा! जोरदार ताली बजा दे भाई, आप मन बढ़िया आशीर्वाद देव। कोंदा के जुबान खुल गे, तेकर नाम पूछ देथन, तोर का नाम हे जी? लक्ष्मण मेश्राम, ग्राम नीचे कोहड़ा, अम्बागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर जी। क्या बात भाई, आपके नाम, ये कोंदा अपन नाम लक्ष्मण बताथे। अब जानना चाहहू आप मन ह कि आज ये नाचा मंच में कोंदा के शादी होय, जम्मे छत्तीसगढ़ नाच पार्टी ग्राम नीचे कोहड़ा के ओर से, लेकिन एकर पत्नी के का नाम रही, आप मन बताओ। वैसे रामचरित मानस में महाराज दशरथ के, रामचरित मानस में सात कांड, बालकांड, अयोध्या कांड, अरण्य, किष्किंधा, सुंदर लंका और उत्तर। तो बालकांड में भगवान हमारे महाराज दशरथ के चार पुत्र राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न महाराज जी। लेकिन राम के पत्नी के नाम है जगत जननी सीता, भरत के पत्नी के नाम है मांडवी जी और शत्रुघ्न महाराज की पत्नी के नाम है श्रुतिकीर्ति। लेकिन वहां भी रामचरित मानस में लक्ष्मण महाराज के पत्नी के नाम है उर्मिला। और आज नाचा गम्मत के माध्यम से कोंदा के शादी होय हे, एकर पत्नी के नाम है, बोलो उर्मिला देवी की जय। और यहाँ हमारे आज के बड़ी खुशी की बात होइस, कुल्हारदो एक दिसी नाचा गम्मत में अंधी बराबर कोंदा के शादी होइस। आप मन बहुत बहुत धन्यवाद। और प्रभुराम निषाद आपकी ओर से, ओम प्रकाश निषाद दोनों की ओर से हमारे संस्था को 100 रुपये से नवाजा है। इनके लिए पूरे निषाद परिवार को हृदय से सादर नमन और यही आशा और विश्वास के साथ हमारे कार्यक्रम को यही विराम। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।